से देखना है। एकर सिलेबस ई है कि पाठ्य वस्तु खोरठा में परिचय, खोरठा भाषा एवं स्थानिक भाषिक समुदाय का परिचय। एकरम तोरा जे हो से ओकर भाषा का परिचय पढ़े होतो, स्थान कहाँ कहाँ बोलल जा है से पढ़े होतो। आगे हम बता दे रहलियो कि जितना भी हमनी खोरठा भाषा के उपयोग करबै, खोरठा भाषा में ही करबै, हिंदी में ना के बराबर करबै। एकर आगे हो देवनागरी में देवनागरी आधारित लेखन प्रस्तुति, उच्चारण एवं वर्तनी के प्रारंभिक परिचय। एकर मतलब हो कि खोरठा भाषा के देवनागरी में कैसे लिखल जेबै, ई देवनागरी में कैसे लिखल जा है, ओकर लिए तोरा ओकर उच्चारण, ओकर प्रस्तुति और ओकर वर्तनी जानना है। ओकर बाद एतो तीसरा नंबर मूल शब्दावली। जैसे मूल शब्दावली के पशु पंछी के की कहल जा है, रंग, दैनिक जीव व्यवहार, खेती बाड़ी, घर गांव, ई सब में अपन खोरठा के कैसे यूज करो ये ओकर बारे में लिखल जेतो और ओकर बारे में जानकारी लेना हो। अगर आगे आ गलो तो मूल व्याकरण। एकरा में तो सारा कुछ व्याकरण ही पढ़ रहे हो, जैसे संज्ञा हो गलो, सर्वनाम हो गलो, विशेषण, क्रिया, वचन, काल, प्रारंभिक परिचय, यही सब एकरा में पढ़े हो। अगर आगे देखल जाए तो सरल वाक्य अभिवादन। सरल वाक्य अभिवादन में जे हो से प्रश्न उत्तर और दैनिक व्यवहार, ई भी एकरे में पढ़े हो। मतलब हर दिन यूज होवे वाला बातचीत, ओकरा किस तरह व्यवहार में लोइए, ओकर लिए एकर में बोलल गेल। ठीक है, अकर आगे देख तो छठा नंबर लघु पठन बोध, शब्द सरल वाक्य, छोटे संवाद और लघु गद्यांश। एकरा में जे हो से छोटा सा तोरा गद्यांश दे देतो, ओकरा में छोटे छोटे वाक्य दे देतो, ओकर जे हो से ओकर से क्वेश्चन एतो। और एकर बाद सातवां जो वाक्य लेखन आधारित चित्र लेखन और रिक्त पूर्ति। एकरा में भी वह है रिक्त पूर्ति, एक दो पंक्ति के उत्तर। एकरा में तोरा एक वाक्य दे देलको, ओकरा में रिक्त स्थान दे देलको, ओकर सवाल दे देतो। एकरा में तोरा लघु गद्यांश में जो है छोटा सा गद्यांश दे देतो, 4 वर्ड 4 लाइन के, ओकरा में तोरा कोई शब्द मतलब पूछ देतो कि ई शब्द के मतलब खोरठा में की हो। ठीक है, अकर आगे आज लोकगीत पढ़तो, यहाँ के गीत के बारे में, कथा के बारे में और मौखिक परंपरा के बारे में प्रारंभिक परिचय। एकरा में ज़्यादा डीप ना पढ़ना हो। उसके बाद स्थानिक संस्कृति पर त्यौहार और प्रारंभिक परिचय, 9वां नंबर। तो यहाँ के पर्व त्यौहार के बारे में पढ़ना हो, झारखंड के पर्व त्यौहार के खोरठा के लिए विशेषकर। और NEP जो है राष्ट्रीय नई शिक्षा नीति के आलोक में मातृभाषा के आधार पर की कहल गेल है, ओकरा ककरा में तवज्जो दियल गेल है, तो ओकरा में भाषा, गीत, कहानी और स्थानीय अनुभव के सीखना। सेम चीज़ हो, 1 to 5 ला खत्म हो गलो। अब आ जाते हैं 6 to 8 में, 6ठा से 8वां के लिए, उच्च प्राथमिक स्तर के लिए। ठीक है, एकरा में आ जाओ तो खोरठा भाषा 1 नंबर में हो, खोरठा भाषा, भाषिक क्षेत्र एवं समुदाय संदर्भ का परिचय। यह कर में सेम चीज़ एकर में भी हो। ठीक है, देवनागरी आधारित लेखन प्रस्तुति दूसरा नंबर में आ जाओ, लेखन प्रस्तुति, उच्चारण, वर्तनी, मतलब एकरो में सेम शुद्धिकरण पूछ देतो, 4 गो वर्ड दे देतो, ओकरा से कौन सा सही है वो चीज़ पूछल जेतो। ओकरा में शब्दावली, व्यवहारिक प्रयोग एकरो भी पूछल जेतो 6 to 8 में। यहाँ तक तो लगभग सेम हो। आगे व्याकरण में पूछल जेतो तब व्याकरण में एकरा में संज्ञा, सर्वनाम, विशेषण, क्रिया, काल, कारक तक सही हो। वाक्य रचना एकर में अलग हो, उपसर्ग प्रत्यय अलग हो, बस ये सब 2 गो अलग हो। और एकर में जे हो से क्रिया, वचन, काल एकरो में विश्व उतना सही है। अगर आगे चल जो तो गद्यांश एकरो में पूछतो, थोड़ा एकर में हाई लेवल के रहता, एकर से एकर में हाई लेवल के रहता। व्याकरण हो गलो, लघु लेखन कौशल, अगर लेखन कौशल जैसे लघु अनुच्छेद, पत्र लेखन, प्रारूप, भावार्थ, सरल अनुवाद, रूपांतरण एकरो भी पूछतो। गद्य साहित्य लोक साहित्य जो है गद्य, पद्य, प्रमुख साहित्यकार एवं सांस्कृतिक विरासत का सामान्य परिचय। एक प्रमुख साहित्यकार है, ई इम्पोर्टेंट है। एकरा में जो है 2-4 मतलब 10, 12, 15 गो भी हो सको हो, 20 भी हो सको हो साहित्यकार के परिचय अगर पढ़ा तो तरह, जबकि एकरा में वैसन ना लिख ले हो। बाद आज आ गए बहुभाषिक कक्षा में खोरठा शिक्षण भाषा आधारभूत प्रसारण संहिता। यह तोरा खोरठा के शिक्षण के लिए मतलब खोरठा में तो कैसे शिक्षा देवी भाषा शिक्षण के ओकर लिए बोलल गेल बहुभाषा में। तोरा झारखंड में भी बहुत सारा के भाषा बोलल जाए, बहुत सारा बोली बोलल जाए, ओकरा में भी तो कैसे खोरठा के भाषा के शिक्षण देवी उसके लिए एकरा तोरा पढ़ता तोरा पढ़ना है। और NEP के आलोक में बहुभाषिक कक्षा क्षेत्र में स्थानीय समाज और खोरठा का भाषा शिक्षण। तो ये हो गलो तोरा खोरठा के 6 to 8 के लिए पूरा सिलेबस, अकर से बाहर ना जीतो। और ये हो गलो 1 to 5 के लिए ई सिलेबस, अकर से तोरा बाहर ना पढ़ना। Thank you, धन्यवाद।